एती बंदर के कमी नहीं भाई, देख ले कहाँ बैठे थे। एक ठो एदे, एक ठो यहाँ पास है। भाई फिलहाल अभी डालत हे दूध। ऐसे में पानी चुरोगे नहीं। तो भाई फिलहाल अब जाथन सीधा तुलसी, तो पापा कल के आ रहिस हे भाई। तो चलो भाई चलथन। चलो पापा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, आज के न्यू ब्लॉग में आप मन के फिर से स्वागत है। तो संगवारी फिलहाल अभी सुबह के अभी 8 बजत हवय और भाई आज के मौसम ना एकदम तगड़ा होथे यार, ना कोई पानी ना कोई धूप भाई, अइसने दिन भर रही ना तो मजा आ जाही। देखो भाई चारों साइड एकदम मस्त, एकदम बादल ही बादल है। और भाई पापा मन ना मतलब दोनों मितान अभी गे हवय खेत साइड, तो सुबह सुबह चल दे भाई, एकदम सुबह सुबह ना, मतलब दोनों मितान हो गए तो भाई एकदम बढ़िया है। मतलब बढ़िया एकदम सुबह सुबह के उठ जाओ, मस्त खेत जा। और आज तो मतलब पापा ना आज जाही घर और फिलहाल हम मन जाबो घर। तो चलो भाई तुलसी में कुछ और काम बचे तो वहाँ पूरा आज मतलब ना आज या फिर कल में कंप्लीट हो जाए भाई, पूरा कंप्लीट। तो चलो भाई फिलहाल नीचे जाथन, माँ ना खाना बनात होही। चलो भाई देखो भाई नीचे एकदम मस्त लगत है यार। भाई ये फूल देखना एकदम मस्त, ये जो एकदम पिंक वाला, एकदम मतलब गुलाबी वाला, और ये वाइट और ये येलो। देखो भाई ये भी एकदम मस्त लगत है। तो भाई फिलहाल अभी सुबह सुबह माँ ना बनात हे भाई सेवाई, और पूरा खाना बन गया भाई। देखो भाई मतलब ऐसे, देखो भाई अभी पानी उबला पूरा। उबालबे पहले ला। नहीं? दूध ला डालबे ना। भाई फिलहाल अभी डालत हे दूध। ऐसे में पानी चुरोगे ना, पाछू डालबे तब नहीं आते। तो बाद में डाल दे। डाल के उतार दे। दोनों पैकेट डाल ना तो। वही है, सिरावन। ये लगा तुम दूध लो। डाल दे। दोनों पैकेट ला। हाँ। तने के पैकेट ला डाल। दोनों। चाय में डाल। तो भाई फिलहाल अभी खाथन अभी सेवाई और पापा मन खाथे खाना। तो भाई फिलहाल अभी खाथन सेवाई और भाई टेस्ट कर लेथन, ज़्यादा वैसे खाने में मीठा ला, फिलहाल खा लेथन अभी। तोर सेवाई अच्छा लगिस हे भाई? बने लगिस हे। कैसे हो गए? बड़े खा रही है। भाई कल के पनीर बनाए रहिस हे, एकदम तगड़े बने रहिस हे। बड़ा तो नहीं खाया। पनीर ला एकदम अच्छा बनाते तू। अब नहीं आएगा हाथ रेस। तुम तो जरूर है कि खिंचावत नहीं। मैं थोड़ी आ रहा हूँ, पापा आ रहा है। करेला ठीक तो कहते हैं। भाई अभी सुबह कन करेला बना है। तो चलो भाई फिलहाल खाना वाना खाथन, करेला, दाल और चावल। तो भाई फिलहाल अब जाथन सीधा तुलसी, तो पापा कल के आ रहिस हे भाई। तो चलो भाई चलथन। चलो पापा। देरी हो गई, चलो, चलो। आज हमन ला टाइम हो गया भाई, हमन मतलब ना डेली ना 9 बजे निकल जाते रहे ना मन, तभी के बजे हो? अभी 9:45। 10 बज गए हुई शायद। 9:40। चल, चलबो। चलो। नया घर में। पहुंच चुके हैं मंदिर में भाई। अब जाके टाइल्स पूरा कंप्लीट लग गया। अरे देखो इधर, ये साइड, ये साइड, मतलब चारों साइड पूरा लग गया भाई। सीढ़ी में भी एकदम मस्त लग गया। देखो, पहले जो सीढ़ी रहिस ना, मतलब एकदम का बोलते हैं, प्लास्टर बस रहिस हे, तब जाके पूरा कंप्लीट हो चुके हे। और ये वाला, ये ला नहीं लगा इसका? अभी नहीं लगा, लगा है। जेकर बचे भाई, अब ये हनुमान जी के जो हवे ना, तो नीचे सीढ़ियाँ बचे। एकरो बचे, वो वाला बचे। तो भाई फिलहाल ऊपर छत में आ चुके हैं भाई, पूरा ना घेरा कर दे, देखो यहाँ पे भाई। बेंदरा मन मतलब ना अंदरे में आ जाते रहिस हे, नाम से ना मतलब ना, इसने घेरा करे पड़िस हे भाई, पूरा पाल में तोप दे भाई। अब वीडियो बनाए में पूरा दिक्कत जाए, एकदम क्लियर नहीं आवा। देखो भाई, एकर आँख खुल गए, एकर आँख, एकरो आँख, मतलब टोटल सबो का आँख खुल गए भाई। तो फिलहाल अभी जाथन हमन ह ये वाला मंदिर में, तो यहाँ भी है ना कुछ मूर्ति, तो ओला कलर करही पापा। देखो भाई, एला ना पूरा झिल्ली में तोप दे। एती बंदर के कमी नहीं भाई, देख ले कहाँ बैठे थे। एक ठो एदे, एक ठो यहाँ पास है। तो भाई जो मूर्ति हवय ना, ये वाला है, देखो ये कबीर साहब जी के मूर्ति हवय, एला कलर करना है भाई। सिंगल हो चुके हवय, अब डबल करही एला, मतलब सेटिंग बचे है, बॉडी कलर। तो भाई फिलहाल अभी आ चुके हैं पानी भरे बर, पिए बर। तो बॉटल में पानी भरे लगे भाई, फिलहाल चलथन। तो चलो भाई, एक कुआं के ला भरे लगथे भाई। Can't wait to wake to your love in the morning. This simple thing that we do. तो भाई फिलहाल अभी लंच करथन, तो चलो भाई। तो भाई फिलहाल पहुंच चुके हैं घर में और वहाँ भी काम चलते हैं कर लेने। का का बूता करते रहिथे भाई? कहाँ रे मन हो? भूसी का है, सुखवा सब ढिंडा रहिथे बड़े बड़े। सबो हा? नहीं, सुखत कल करे, अलगे अदिन सुखो रहिथे, चार ठन के ला। तो उतना पूरा गिल्ला हो गई रहिसे? फिज गई रहिसे? तीन चार चमड़ी है तो। ढिंडा ढिंडा हो गई रहिसे। ये का है? ये भूसी चे? ये वो रे रे, सुखा। निकला? सुखा हो गया अब? सुखो रे काला? सबो सुखो रे। भाई, अतना कन ले रहन, 8-10 चुमड़ी भूसी, मतलब, हाँ, लकड़ी फड़वाए रहन ना, तो, मतलब, ले छन भाई, तो पूरा फील करिस हे। वहाँ पास रहिस गा, झिल्ली में तो पाय रहिस हे, तो यह, मतलब, फील करिस हे। झिल्ली में तो अपने दे देस वो। झिल्ली तो पाय में भीज गे सबो। पानी गिरथे तो पूरा फीज जाथे। अब हो गया पूरा वहाँ काम। हाँ। कहाँ के है? तुलसी की है? तुलसी का। तो चालू कर दो। दुर्गा बनाए, गणेश बनाए। अब एकदम हल्का हल्का भी दिखना, एकदम मतलब दिन डूबे भाई। देखो, एकदम हल्का हल्का बादल है, हल्का हल्का एकदम। तो भाई फिलहाल खाना वाना खाथन, दाल और चावल। देखो भाई, रात के ना पानी स्टार्ट हो गया, देखो ये तो चालू हो गया। एती पूरा सूखा हुआ है, एती पूरा गिल्ला द्वार। काला? काय काय भरे थे लगा। तो भाई फिलहाल अपन रूम में आ चुका है, अब करथन भाई मस्त एडिटिंग। और भाई पापा ने बॉक्स में ना, ये वाला बॉक्स में कुछ न कुछ सुलाए भाई। तो गेस करो अपन, बताओ का चीज हो सकथे। और भाई मतलब 2-3 दिन हो गए भाई, मतलब एकदम प्रॉपर ढंग से सोए नहीं हूँ भाई। 11 बजे, 12 बजे, मतलब कई दिन तो 1 बजे भी सोता हूँ भाई, तो खतरनाक नींद लगत है। तो भाई फिलहाल एडिटिंग करता हूँ, फिर भाई फटाफट एडिटिंग करके ना सोता हूँ। तो फिलहाल व्लॉग यहीं समाप्त करता हूँ। पसंद आए तो वीडियो लाइक कर देना, चैनल में जो नए तो चैनल सब्सक्राइब कर देना। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। अभी के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।